हस बे ते? अउ बीच में आके हीरो काबर बनत हस? कृष्णा, कृष्णा नाव हे मोर। वइसे तो मैं काकरो बीच में आंव नहीं, अउ आथों तो बगैर बचाए जांव नहीं। ए हीरो, ए हीरो, ए हीरो। वाह, तोर नाम का हे? मोर नाव कृष्णा हे। मैं ह रागिनी। अतका खूबसूरत लड़की एखर ले बात करत हे, अउ ये खड़ूस भाव ही नहीं देवत हे। आँखी ले आँखी के मुलाकात होगे। औलाद नहीं, यमराज हूँ मैं। प्रेम के कारण होथे, अउ प्रेम के रद्दा में युद्ध तो तय हे। मोर नाम राम नारायण पटेल हे। हाँ। मैं रायपुर के रहवइया हूँ। हाँ। अभी ये ट्रेलर ला देखे हूँ मैं, हाँ। हाँ। मोला बहुत अच्छा लगिस हे। पहली बार लगिस हे छत्तीसगढ़िया में कि पहला एक्शन फिल्म में ज़्यादा उभर के आए हे। उभर के आए। जैसे कि मोर जोड़ीदार में रहिस हे, हाँ। फाइट के सीन, एक्शन रहिस हे, वो मन हा अतना नहीं उभरिस हे, लेकिन ये में बहुत ज़्यादा उभर के दिखाए गए हे। ये गाना हे, प्रेम हे, मन सब एमा अच्छा उभर के आए हे। अच्छा। लगत हे कि ये पिक्चर हा परिवर्तन दिखत हे। हाँ, दिखत हे कि आगे चल के हमर छत्तीसगढ़िया में, हाँ, आगे चल के मतलब अच्छा एक्शन पिक्चर बनने वाली हे। साउथ के, बॉलीवुड के सब मिक्स एक ठो बने गए हे। क्वालिटी कैसे लगिस आप? क्वालिटी तो बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। बहुत अच्छा लगिस। बहुत अच्छा। आप मन का 10 दिसंबर के आहू आप मन? ये ला देखे बर हमर तरफ से तो झारा झारा नेवता हे आप लोग। हमर डाहर ले भी झारा झारा नेवता हे, बाकी पब्लिक कोती ले भी झारा झारा नेवता हे कि एक बार देख ली। ट्रेलर तो बहुत अच्छा लगिस हे, पिक्चर भी तो बहुत एक्शन भरपूर हे। हाँ। साउथ पिक्चर देखत होही तेकर मन बर तो बहुत अच्छा हे कि ये मन छत्तीसगढ़िया में एक बार साउथ पिक्चर ला देखे के कोशिश कर सकथे, कि ये मन खोज सकथे। बिल्कुल। बाकी तो अभी आतेच हे। बिल्कुल। देखे बर हमन तो 10 तारीख के। आप मन ट्रेलर देखे हो, तेखर से लगत हे कि आप मन ला एक नवा चीज देखे बर मिलही। हाँ, एकर से आगे चल के छत्तीसगढ़िया में हमन ला बहुत ज़्यादा एक्शन पिक्चर, रोमांस, एमे सब भरपूर मिले। बॉलीवुड और साउथ के दोनों एक साथ जुड़े हवय। जी, जी। ठीक है, फिर आप मन ला झारा झारा नेवता, आप मन बिल्कुल 10 दिसंबर। बिल्कुल, बिल्कुल, हमन 10 तारीख के बिल्कुल जाबो। और आप मन भी जरूर आओ। जय जोहार संगवारी हो, आज हवन हमन बूढ़ा तालाब म, और बूढ़ा तालाब के नवा सुग्घर हमर छत्तीसगढ़ सरकार बनाए हे गार्डन, त एमा लोगन मन सब पहुँचथे ए जगह और अपन परिवार के साथ आके ए जगह एंजॉय करथे। तो संगवारी हो, हमर एक फिल्म आत हे 10 दिसंबर के प्रेम युद्ध, तो ओखरे बर हमन ह भाई मन से चर्चा करबो। ये फिल्म के ट्रेलर ला देखिस और का कुछ कहना है ये ट्रेलर के बारे में, ये मन बताही। मेरा नाम सुखदेव कुमार पटेल है। मैं रायपुर में श्रीनगर में रहता हूँ और अभी जो ट्रेलर दिखाए भैया, वो बहुत अच्छा है। का का अच्छा लगिस ट्रेलर में आप ला? अब उसमें फाइटिंग और हीरो का स्टाइल। स्टाइल और उसका मतलब आने का स्टाइल, वो सब अच्छा लगा। एक्शन, एक्शन से एक्शन वैक्शन सब अच्छा ही था। भाई, आप मन अपन परिचय के साथ बताओ। प्रकाश साहू। हाँ। मैं खमतराई, रायपुर, छत्तीसगढ़ में रहता हूँ, शिव नगर। हाँ। शिव मंदिर कने रहता हूँ। हाँ। अच्छा, ये ट्रेलर भी ठीक था, फाइट भी ठीक है, ऐसे भी ठीक ही लगा। हाँ। एंट्री भी अच्छा आया। हाँ। अच्छा, ये बताओ, अभी तक के अउ फिल्म मन, अउ छत्तीसगढ़ी फिल्म आप मन देखे हो? देखे हैं। ट्रेलर देखत रहे हो? देखत। दर्शक मन चाहत रहिस हे कि कुछ नवा हो, साउथ टाइप के पैटर्न में आए, वैसे टाइप के कुछ प्रेजेंट करे। नहीं, पब्लिक धीरे धीरे देखही तो अच्छा लगही ना। हाँ। सबको थोड़ा आही ता तो देखही। आप मन भी एक शेयर करहू जरूर। ठीक है। तो संगवारी हो, ये रहिस कुछ दर्शक मन, जेन मन ह हमर फिल्म के ट्रेलर ल देखिस और अपन राय बताइस। तो आप मन भी जरूर देखो और सर्च करो यूट्यूब में प्रेम युद्ध। संगवारी हो, कब आना है फिल्म देखे बर? 10 दिसंबर के प्रेम युद्ध। प्रेम युद्ध। वो आप सब झन ला गाड़ा गाड़ा नेवता है। नेवता है। जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़।